बंद करो दी कविता। इस्सै समस्या गी लेइयै चिंता प्रकट करदे होई कुंवर वियोगी ने बी इक सानट लिखे दा ऐ ते पाठक दे बारे च लगभग इ'यै गल्ल आखी दी ऐ जेह्ड़ी मधुकर होरें अपनी इस कविता च आखी दी ऐ, जेह्ड़ी हुनै में थुआढ़े कन्नै सांझी कीती ऐ। कुंवर वियोगी ने इस समस्या पर चिंता प्रकट करदे होई किस चाल्ली दी भाशा ते प्रतीक इस्तेमाल कीते दे न, में उं'दे पर कोई बी टिप्पणी कीते बगैर ओह् सानट थुआढ़े कन्नै सांझा करना चाह्ङ ते एह् फैसला बी थुआढ़े उप्पर गै छोड़ना जे तुस इसी किस चाल्ली कबूलदे ओ। एह् सानट पैह्लियां बांगां दे सफा 48 उप्पर कुआरी सुहागन दे सिरनां कन्नै छपे दा ऐ। सानट इस चाल्ली ऐ, कुआरी सुहागन। जुआन डोगरी कविता ऐ अजकल गर्म होई दी, नमीं नकोर ते परसिज्जली दी जोनी दे माफक, कतूरी लूर लूर फिरदी ऐ बशर्म होई दी, नावाकफ मर्दें च नंगी मनूंगी सोह्नी दे माफक। ते पाठक जिंदे कन्नै बाबला ने एह् ब्याही ही, हां, उंदे इक इक इशारे पर एह् ही मरदी, पर एह् लाड़ी जेह्ड़ी लक्खां मेदां लेइयै सौह्रै आई ही, मायूस होई दी ऐ अपने खसमा दी नम्रता।